श्री राधे गोविंद वेदोपनिषत् स्तोत्रम्। ॐ राधा गोविन्दाभ्यां नमः। राधा गोविन्दयोर्दिव्यं रसानन्दविग्रहम् वृन्दावनविहारिणौ वन्दे प्रेमस्वरूपिणौ। राधां रसेश्वरीं देवी गोविन्दं गोपनायकम् रासमण्डलमध्यस्थौ नमामि भक्तवत्सलौ। ऋग्वेदगीतमाधुर्यं यजुर्यागप्रकाशकौ सामवेदस्वरानन्दौ अथर्वशिरसांश्रयौ। प्रणवार्थप्रकाशौ तौ परब्रह्मस्वरूपिणौ। सत्यं ज्ञानमनन्तं तत्प्रेम तत्त्वप्रबोधकौ। ईशावास्य हृदावासौ केनोपनिषदाश्रयौ। छान्दोग्यनादसंवेद्यौ नादब्रह्मस्वरूपिणौ। रसो वै सः इति श्रुत्या रसराजं जनार्दनम् तस्य नादिनि शक्तिं तां राधिकां प्रणमाम्यहम्। नारायणं नित्यशान्तं नाभिपद्मसनातनम् पुरुषसूक्तसंवेद्यं गोविन्दं त्वां नमाम्यहम्। गोलोकनिलयौ दिव्यौ गोपगोपीविराजितौ यमुनातीरसञ्चारौ युगलौ तौ नमाम्यहम्। वेणुनादविनोदं तं वृन्दावनविहारिणम् राधामनोहरं कृष्णं रसिकेशं भजाम्यहम्। राधिका हृदयानन्दं रम्यचन्द्रनिभाननम् मकरकुण्डलधारं तं माधवं प्रणमाम्यहम्। रामायणरहस्यार्थं रामकृष्णैकरूपिणम् महाभारतमध्यस्थं गीतामृतप्रदायकम्। भागवतमहारत्न रासलीला प्रकाशकौ ब्रह्मशङ्कर संसेव्यौ भक्तकल्पद्रुमौ भजे। ललिता विशाखादिसखी गणसामावृतौ चिन्तामणिगृहावासौ चिदानन्दौ नमाम्यहम्। कौस्तुभोद्यद्भुजोदारं कस्तूरीतिलकाञ्चितम् राधाकुचकलाश्लिष्टं गोविन्दं त्वां नमाम्यहम्। राधां करुणया पूर्णां कृष्णप्राणाधिदेवता भक्तिस्वरूपिणीं शान्तां जगन्मातरमाश्रये। योगिनां हृदयावासौ योगमायाविलासिनौ ज्ञानगम्यौ ज्ञानरूपौ निर्गुणौ सगुणात्मकौ भक्ताभीष्टप्रदातारौ भवबन्धविमोचकौ अनाथनाथौ देवेशौ आनन्दामृतसागरौ। कलौ नाम स्मृतौ तुष्टौ राधे कृष्ण इति श्रुतौ पापदावानलध्वंसौ प्रेम भक्तिप्रदायकौ
शान्तिं मोक्षं च विन्दति अन्ते गोलोकवासं च लभते नात्र संशयः राधे गोविन्द देवेशौ करुणामृतसादरौ मम चित्ते सदा